और दारू पाणी अयान की पी मेली, आगला नै होश ही कोन्या कि मैं घर भी आगो के नी पहुंच्यो। और घर पहुंच के और चारपाई पे सूतो। अब नींद आगी, लेकिन बिनै बेरो कोन्या कि मन्नै नींद भी आगी। सुण सो, बहुत बड़ो ध्यान से सुण सो, बड़ो ध्यान को किस्सो सै। वो नींद में सोगो और सोता सोता नै अयान की नींद आई भाई जी, कि बिनै बेरो ही कोन्या कि मन्नै नींद आगी। और बिनै अंदर ही अंदर सोचतो सोचता में देखो बीकी सोच कड़े पहुंच गई कि वो खत्म होगो। दारू पिया बाद में नशा में सोच्यो कि मैं खत्म होगो, और खत्म होके ज्यों ही भगवान के कने गियो, और भगवान जाते ही बिनै मुर्गी बनार पाछो धरती पे भेज दियो। बल्कि आदमी जीवतो ही है, नींद में सपना में सूतो, चारपाई पे सूतो है, पर वो बीका अंदर सूं सपना में जा रियो, ठेठ पूंच गो भगवान कने। भगवान चाल्यो जो बिनै आदमी तो बणायो कोनी, पाछे मुर्गी बणा और धरती पे भेज दी। अब देखो बीके साथ के होयो। मुर्गी बण तो अंदर अपणे आप नै देख्यो रे, यार मैं आदमी हो, मरगो, भगवान कने गियो और पाछो मुर्गी बणर आगो। राम जी की कृपा हुई, बस सोना का अंडा देवण वास्ते, सोना का अंडा देवण लागो। जणा ही सोना को अंडो देख्यो नीचे और वो राजी होयो और वो कह्यो, यार मैं तो सोना का अंडा देण वाली मुर्गी बण गयो, बहुत बढ़िया, अब मजा सै, टेंशन कोन्या। जो भी ले जाओगो बहुत केयर करेगो, एक अंडो ही सोना को दूंगो, जणा मौज करांगा आपां तो, आपणी खूब खातिरदारी है ली। फिर दूजो अंडो दियो, फिर देखर राजी हो, फिर तीसरो अंडो दियो, फिर राजी हो, और मन मन में खुशी हो रही बीके कि यार आपां तो सोना का अंडा दे रिया सां। अत्ता में भाई साहब, बीके माथा में कोई नै आर झाड़ू की मारी खेंचर। फटाक झाड़ू की मारता ही वो सोच्यो, भाई, आपां मुर्गी बण मेल्या छां, आपां बढ़िया सोना का अंडा दे रिया छां, और हम माथा में झाड़ू की कुण आर मारियो? अत्ता में बे लुगाई कह दे के शर्म कर शर्म बापकणी का, अत्ती ना पिया कर, पूरा बिस्तर खराब कर दिया तन्नै, के सोना का अंडा दे रियो छे तू? तो दारू पीबाळा नै होश कोनी रिया करे। राधिका जी, हाँ, वो सुना है। काई? आप गाते भी हो? मैं गाती हूँ। हाँ, मैंने क्या है कि यहाँ पर जितनी भी महिला कलाकार हैं, सबके आवाज सुनी है ये दर्शकों ने, तो मेरी इच्छा है कि आप भी कुछ गाना सुना दो। गा दूंगी। पर शर्त है। अच्छा, शर्त भी लगाओला? हाँ। बोलो, काई की शर्त है? आपको मेरे जैसे गाना होगा। मतलब आपकी सेम टू सेम कॉपी करनी है? जी हाँ। और अगर नहीं किया तो? मुर्गा बनाऊंगी। ए मेरी माँ, मुर्गो तो बना दीजिए, पण वो अब बार सोना अंडा दे वाली मुर्गी मत बना जे मन्नै, हैं? अंडा नहीं देना है, मुर्गा अंडा नहीं देता। हाँ, ठीक है, बोल, बोल, बोल। मंजूर है? मंजूर है, लेकिन मुझे भी अलग-अलग भाषा में गाऊंगी। अच्छा, आपको भाषा भी अलग-अलग आती है? जी हाँ। जरा बताइए, कौन-कौन सी भाषा? मारवाड़ी। एक। फिल्मी। दो। भजन। तीन। पंजाबी। चार। बस, इसका मतलब आप हमसे हार चुके हो अभी। किया? मेरे को आठ भाषा आती है, आठ। कौन कौन सी? देखो, हिंदी, फिल्मी, मारवाड़ी और भजन, पंजाबी, तमिल, अच्छा। चाइनीज, और? भोजपुरी और नेपाली। तमिल बोल के सुनाओ। अच्छा, तमिल बोल के सुनाऊं? हाँ। அப்படியா அண்ணா, வண்டி ஸ்லோ இருக்க, போ, சீக்கிரம் இப்போ நாளைக்கு। इको मतलब काई हो? तू चाल, मैं गाड़ी ले रही हूँ। अच्छा, चाइनीज। अच्छा, चाइनीज। देखो, इशारे में बात की जाती है चाइनीज में। इको काई मतलब छे? इसका मतलब ये, अपन दोनों फेरा खावां, मतलब ब्याह करां और घरां चालां। और भोजपुरी? अरे बापू, ना तारी को तुम्हारी तुम्मा, तुम्मा, तुम्मा। बस, बस, बस। नेपाली? अच्छा, नेपाली? ये तेरे समझ में नहीं आएगी, थोड़ा लंबा राग में चलता है ये। हाँ, तो बोल के तो सुनाओ। अमा दमा गमा नानी नमा जना जवा चनी नेपाल में बवा चनी। नहीं समझ में? समझ में आवे जणा तो ना आवे, जाओ गावे, तू यहाँ क्या गावे? चलो ठीक है, गा देगा थे। हाँ, मैं गा दूंगा, लेकिन मेरी भी शर्त रहेगी। काई? शर्त ये है कि मैं औरत का कभी विश्वास नहीं करता। क्यों नहीं करते? तुम नाचने गाने वाली लड़कियों का कभी जिंदगी में विश्वास नहीं किया। क्यों, कौन करे? तुम जब भी कोई गाना चलता है ना, हाँ। हमारे राजस्थानी में उधर, तो तुम डांस तो गाने के उपरांत ही करती हो, लेकिन तुम्हारे अंदर मन की फीलिंग का गाना इन हाथों के इशारों में चलता है। कैसे? हरियाणा में तो चलता है क्या और राजस्थान में चलता है क्या? ये हाथ का इशारा। जैसे गाना है, हो सामारी घूमर छे नखराळी, तो हाथों से चलता है। अब थां नाचबाळा को कुण सो गाणो हवे? हाथ में इशारा में देख, आत्मा का गाणा, आपके अंदर में क्या चलता है? ए म्हारो कोई बेरो कोन्या राम, मैं कड़े भी फिट हो सकती हूँ, इसलिए मेरे को विश्वास नहीं है। और मोट्यार? मोट्यार ने चाहे कोई नहीं कर ले, यहीं मरूंगा, यहीं जीऊंगा, यहीं मरूंगा, सब काम एक जगह करता है। तो कांई करूं? विश्वास नहीं है, मर्द की जमानत चाहिए तेरे साथ कंपटीशन के लिए। बाबा की दिला दूं? बाबा नहीं है वो, महेंद्र जी, महेंद्र जी दाढ़ी वाले। हाँ, तो इनकी दिला दूं? दाढ़ी वाले बाबा। हाँ, दाढ़ी वाला बाबा की दिला दूं? हाँ, चलेगी, क्यों नहीं चलेगी? जब पूरे गांव में इनकी चलती है तो यहाँ क्यों नहीं चलेगी? बराबर चलेगी। ताऊ जी, आपको हाथ खड़ो कर जो। अगर ताऊ जी ने तू आज का 15 साल पाछे भी यार कहने के ताऊ जी खड़ो करो तो टप खड़ो कर दिए, मन्ने पूरा विश्वास है। अब गा दूं? वो कलाकारों को बहुत सम्मान राखे थे। हाँ, जरा गा। मारवाड़ी सुनो। अच्छा, मेरे को क्या करना है? कॉपी? जी। ओके, गाओ। कोर्टां सूं तो कागज आयो री, जा म्हारी कमला सासरे, थारो पियो लड़ेलो री। कोर्टां सूं तो, बूंदी सूं तो कागज आयो री, जा म्हारी कमला सासरे, थारो पियो लड़ेलो री। पहले तो मन्ने या बता, या कोटो छे के चीज? जिला है राजस्थान का। अच्छा, राजस्थान को जिलो छे कोटा। जी हाँ। जणा मन्ने भी राजस्थानी पे गाणो गाणी पड़ेगो। जी, गाओ। तो सुन ले मेरी बात। तेरो गाणो तो छो कुण सो, कोटा से कागज आयो री, जा मेरी कमला सासरे, तेरो पियो लड़ेलो री। हाँ। अरे मेरी सुन ले। अरे जोधपुर सूं बुलावो आयो री। जोधपुर से। हाँ, ये भी राजस्थान का ही जिला है। अरे जोधपुर सूं जिला, जोधपुर सूं बुलावो आयो री। आपका नाम क्या है? राधिका। अरे जा राधिका कुटिया में आसाराम बुलायो री, जोधपुर सूं बुलावो आयो री, जा राधिका कुटिया में आसाराम बुलायो री। मैं ठाली कोनी। मेरे गाणे में दम है लेकिन। काय को दम है? पूछ ले सामने से। फोकट का ही दम। अगर म्हारा गाणा में बढ़िया मजो आयो, थाने खुशी मिली हो तो एक बार जोरदार ताली बजार बताओ। या देख, माँ को सही छो। और तो मेरी तो गई, तो मैं क्या करूं? तेरा गया, लेकिन तेरी गई और गया। मैं सही गा रही हूँ। तेरी तो फिल्मी। तेरे वाली तो बेबे गई। हाँ, बेबे जाओ तो फिल्मी सुनो। राजा को रानी से प्यार हो गया। अच्छा, फिल्मी। ओहो, सुनो। पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, पहली नजर पहला प्यार हो गया। ते आप छो कुण के? बामणां के। शरमा छो ने? जणाई, मन्ने ध्यान से। आने कह दे फिल्मी गाणो गाओ, तो फिल्मी गाणा ने भी तर्ज में गाओगी। जैसे थे कुण सो गायो, राजा के रानी से प्यार हो गया। अभी ने किसा गाओगा? राजा को रानी से प्यार हो गया। कम बोलो कम। लेकिन माँ को अर था का मिलान में गाओगा जदी। माँ का सुन, अब सुन। हाँ। पूरा सुन। बैंगन को भिंडी से प्यार हो गया, बैंगन को भिंडी से प्यार हो गया, हरी मंडी में इकरार हो गया, आलू मटर दोनों घायल हुए, आलू मटर दोनों घायल हुए। बैंगन मंडी से आर पार हो गया, बैंगन को भिंडी से प्यार हो गया। अगर आपको समझ में आ रहा है तो बीच बीच में ताली बजा करके बता दिया करो, ताकि मेरा मनोबल बढ़ता रहे। मेरी बात सुनो। हाँ जी। भिंडी के और बैंगन के कोई मेल कोने। कैसे नहीं है? भिंडी के तो कोई सब्जी के साथ बने ही कोने। अरे बावली, बैंगन से वो कड़े भी मिला ले से, टेंशन ना कर तू। अरे तो भिंडी के साथ में नहीं मिलता। देखो मेरी बात सुनो, आपने आज तक कोई सब्जी ऐसी बताओ लेडीज में जिसके ऊपर ताज हो? बता। भिंडी के। भिंडी के ना, और हमारे किसके होता है? बैंगन के ऊपर ताज होता है, इसलिए से राजा रानी है वो दोनों। और सुनो। बता। बदन पर सितारे लपेटे हुए हो, जाने तमन्ना किधर जा रही हो, जरा पास आओ तो चैन आ जा। बदन ने, अब देख, तेरे तो गाई छे तू लेडीज गाणो और म्हारे भैंस प आयो छो गाणो। मेरे भैंस ही भैंस, चार प्रकार की भैंस। हाँ। और एक पाडा था। अच्छा। पता है? वो भैंस जब भी खाडे में जाके बैठती थी ना पाणी के में, तो पाडा क्या करता था? बौण की छाया में बैठा रहता था, कहता था कैसे? किसको बोलता था? भैंसों को। अकेला बेचारा खड़ा रहता बोहड़ की छाया में, ताव में खड़ा रहता, के बोला, नहीं, गलत बात। फिर भैंस करती, फिर पाडो किया करियो। हट। देखो, लेकिन आपने जो गाना गाया ना, उसका नतीजा क्या है? बदन पर यूं गोबर लपेटे हुए हो, पाडा की मम्मी किधर जा रही हो, जरा दूध दे दो तो चाय बन जाए। चौजड़ी। मन्ने बेरो तो तू हार गई, एक बार जयकारो लगवा दे, तू छुट्टी कर तेरी, फिर अमित भैया गाएंगे जोरदार। थे गाओगा? अच्छा, आप गाओगे, हम नाचेंगे? अच्छा। बोलिए, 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 जल्दी बोले, टाइम ना तो थे लगवाओ जयकारो, मेरी तो गई। अरे तेरी गई तो जे थोड़ी गई, जो तो अड़े ही सै। लगवा, लगवा। कहाँ है? अगर तेरे साथ जयकारा ज्यादा आवाज में लगा, तो तू जीतेगी। अच्छा। जा, और मेरे साथ लगेगा तो मैं जीतूंगा। सीधे सीधे हाथ निकाल लो एक बार। कोई काढे ही कोनी। जो इको भाई हो, जो काढ दे भाई। मेरो कोई भाई से सारा ही, थे कढवाओ। एक बार जोरदार भैरूनाथ जी महाराज के लिए दोनों हाथ सीधे सीधे खड़े करें और आत्मा से जयकारा। यारों, ये जयकारा ही साथ जाता है और कुछ नहीं जाएगा साथ में। ये सच्चाई की बात है। जो आदमी जयकारा लगाता है भगवान के दोनों हाथ सीधे खड़े करके,